जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलो। अउ जस जगत के अतिक बड़ बड़ कलमकार, गीतकार मन उपस्थित हे, ते पाय के मैं ह जस गीत लगाए रहे हंव। अब भैया मन के फरमाइश हे अइसन ढंग ले हे। अब अइसे नहीं कहि सकों, लेकिन फेर अगर अइसे कही हो तो मैं कोई दू मत नहीं होही। अब भैया लइका अइसे किहिस नहीं, अपन लइका ल कोन हीनही अइसे कहिके। तो पहिली लइका अइसे यदि कहे जाए, पहिली लइका नहीं कहि सकों ओला, काबर कि वो हमर गीत होथे तेन हमर ददा होथे। गीत के सेती हम हन, हमर सेती गीत नहीं हे। तो वो गीत जोन रहिस हे लॉकडाउन में आए रहिस हे अउ वही हमर पहला गीत रहिस हे, अउ जिनमें बहुत अकन गीत मन आए हे जे चैनल में, डीवीडब्ल्यू प्रोडक्शन में। राम ददरिया खिलेश भाई के बिना अधूरा रहिथे, जेन आप सब सुने हव, जय गंगान, बाजा रूंजे, बहुत सारा गीत मन वो चैनल में आए हे, जेकर पहला गीत रहिस हे लॉकडाउन के मया। अउ मैं वोला कोशिश करहूँ परोस दऊँ, फिर आप सबसे विदा घलो लूहूँ। बहुत अकन सब कलाकार मन सब सकलाए हे। हमर गांव में बिहाव होत रहिस हे, त बिहाव ह होगे कैंसिल, काबर कि लॉकडाउन होगे। अउ लॉकडाउन जब होइस तो आजकल आप मन जानत हो, सियान मन सब उपस्थित हे, मेर जानथे कि मंगनी जोंगनी होथे, सगाई होथे, तहाँ लड़की लड़का आपस में बात करे के शुरू कर देथे। पहिली जमाना रहय, लड़की ल देखे नहीं रहय, अउ बिहाव होय। अब जमाना बदल गे, जब तक देखे नहीं तब तक बिहाव नहीं होय। तो समय बदलथे, जमाना बदलथे। तो लड़की अपन मयारू ल फोन करथे, कथे, "लॉकडाउन हो गे हे देवता, अब बिहाव हमर कैंसिल हो गे हे, तब मैं ते हमर पारा डार घूमे बर आतेस, तब मैं तोला देख लेतेंव," अइसे। तो लड़की अपन मयारू ल फोन करथे, अउ कथे, ला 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 ला। लड़की अपन मयारू ल फोन करथे, कथे, डारा रे डारा ए दे आमा के डारा। मोर थोड़ा गला बइठे हे, कोशिश करहूँ बिगड़े झन। घूमे बर आबे हमर पारा रे, लॉकडाउन म नेवता संगी तोला झारा झारा रे। तो लड़की कथे अपन मयारू ला, डारा रे डारा ए दे आमा के डारा, डारा रे डारा ए दे आमा के डारा। घूमे बर आबे हमर पारा रे, घूमे बर आबे हमर पारा रे, लॉकडाउन म नेवता संगी तोला झारा झारा रे। घूमे बर आबे हमर पारा रे, घूमे बर आबे हमर पारा रे, लॉकडाउन म नेवता संगी तोला झारा झारा रे। तो लड़का कथे, यहा कोरोना मा कोन हर आही, यहा कोरोना मा कोन हर आही, जेन हर घर ले बाहिर जाही वो, जेन हर घर ले बाहिर जाही वो, झांय झांय पुलिस के परसाद खाही। जेन हर घर ले बाहिर जाही वो, झांय झांय पुलिस के परसाद खाही। तो लड़की कथे, चुपचाप आबे तेला कोनो जानत हे? चुपचाप आबे तेला कोनो जानत हे? तो लड़का कथे, कइसे नहीं जानही, इहाँ घर के दुवारी में ठेंगा धर धर के खड़े हे पुलिस मन हा। तो शायद आप मन ए लाइन ला सुने रहे हो। लड़का कथे का? जगह जगह मा। अच्छा, कोन कोन सुने रहिस? सबो झन सुने रहिस। अब सियान मन तो नहीं, लेकिन जिकर मन के बिहाव कैंसिल हो गे रहिस, नहीं ते मन पक्का सुने रहिस। मोर युवा भाई मन कोन कोन सुने रहिस? जगह जगह मा। सुने रहे हो ना? तो लड़का कथे का? जगह जगह मा पुलिस के डेरा, जगह जगह मा पुलिस के डेरा। कदे कोती ले मैं हा आवंव वो, कदे कोती ले मैं हा आवंव वो, यहू बेरा नोहू बेरा, तोर नेवता तोरे करा। कदे कोती ले मैं हा आवंव वो, यहू बेरा नोहू बेरा, तोर नेवता तोरे करा। तो लड़का कथे, देख, तोर बिहाव करे के अतेक हड़बड़ी हे, त ते दूसरा लड़का देख ले, काबर मोर ददा जब तक लॉकडाउन नहीं खुली, तब तक मोर ददा बिहाव नहीं करे। अउ तोला जमत हे त देख, नहीं ते, हाँ, जमत हे त देख, नहीं ते दूसर डहार टेक। अइसे कि लड़का हाना मारथे ओकर डार, बहाना नहीं त मुसर होथे नहीं ते, तो लड़की के दिमाग खराब हो जाथे। लड़की कथे का? वाह रे मोर बोरे बरा, घूम फिर के आबे मोरे करा। लड़की कथे, वाह रे मोर बोरे बरा, घूम फिर के आबे मोरे करा। तोरे करा मैं आहूं वो, 12 झन बरतिया मैं लाहूं वो। तोरे करा मैं आहूं वो, 12 झन बरतिया मैं लाहूं वो। लॉकडाउन के नियम म बिहाव ला रचाहूं, लॉकडाउन के नियम म बिहाव ला रचाहूं, लॉकडाउन के नियम म बिहाव ला रचाहूं, लॉकडाउन के नियम म बिहाव ला रचाहूं। ये गीत रिहिस और ये गीत से हमर गीत के सिलसिला चालू होइस। लगातार आप सब गुरुजन मन के आशीर्वाद मिलिस। त इहाँ के बाद बहुत अकन गीत हे, जिनमा सब मन बिकट ददरिया गाथे। खेत में, कहत रिहिस नहीं मंत्री जी ह, खेत में काम करइया मन के अलग ददरिया, घर में बाई बाबा झगरा होत तिकर में मन के अलग टाइप के ददरिया। तो घर में झगरा होत तेकर अलग ददरिया, नायक अउ नायिका के प्रेम ददरिया। लेकिन अतका के बीच में यदि राम ददरिया बनिस तो सिर्फ आप जइसे गुरुजन मन के आशीर्वाद, आप सबके प्रेम और राम ददरिया के प्रेम, जय गंगान, बाजा रुंजी, मातर जइसे प्रस्तुति आप सबो के बीच चैनल के माध्यम से करेन। आप सबो ले दोनों हाथ जोड़ के ये आसरा हे कि ये कृपा और आशीर्वाद सदा एक गांव खेड़ा के लइका जान के बरसावत रहो। जय सिया राम, सीताराम, जय शंकर, नमः पार्वती पते, हर हर। प्रेम से बोल परम राजराजेश्वरी त्रिपुर सुंदरी मां अम्बा भवानी की।